जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर नाम है दामेश्वर साहू। आप जम्मो संगवारी मन के स्वागत है मोर यूट्यूब चैनल दामेश्वर सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आज हरे 17 तारीख, 17 नवंबर, यानी वोट डाले के दिन। तो संगवारी हो, अभी मैं जात हूँ वोट डाले ला। हमर गांव के बाजार के पास स्कूल हे, वो पास होथे प्राथमिक शाला घटना में। ये देख सकते हो, मोला कार्ड मिले हे, ये मोर आधार कार्ड भी है, ये दे। एला भी पकड़ना है, एला भी पकड़ना है। तो दोनों धर के जाबो न, तब वहाँ अंदर घुसे ला दी, नहीं ते नहीं दे वोट डाले ला। संगवारी हो, सब झन ला वोट डालना जरूरी है एक बेहतर भारत के भविष्य के लिए। वोट डाले बर चलो आप सबो झन, मैं भी जात हूँ दे। मैं अभी संगवारी मन संग जाहूँ, अभी संगवारी मन आवत है, तो वीडियो में बने रहो संगवारी हो, बहुत मजा आने वाला है। तो संगवारी हो, ये मोर पहला वोटिंग हरे, मोर पहला चुनाई तिहार हरे है। बहुत ही खुशी होत है आज कि मैं आज वोट डाले जात हूँ। तो इस प्रकार से अभी मैं वोट डाले जात हूँ, तो वीडियो में बने रहो लास्ट तक। अगर वीडियो में नया आए हो तो फिर चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो। तो चलो चलथन वोट डाले ला, वहाँ दिखाथन आप मन ला नजारा। तो संगवारी हो, हमन फाइनली निकल गए हन घर से ये दे वोट डाले बर। तीन झन संगवारी, थ्री इडियट, दक्ष है, जीतू अउ मैं। अभी एक झन संगवारी ला अउ पकड़बोन ओ पास, टिकेश्वर मरकाम, जो कि भावी टीचर, अभी भविष्य के टीचर है। देख सकते हैं दे, वहाँ दे हमर घर। निकल चुके हैं दे अपन दस्तावेज पकड़ के पूरा तैयारी के साथ। तो अभी आप मन एक झन संगवारी से मिला हूँ, तब तक वीडियो में बने रहू। संगवारी हो, एक चीज अउ खास बात, हमर तीनों संगवारी मन के पहला तिहार हरे, चुनाई तिहार, पहला वोट डाले जात हन पहली बार तीनों झन, तो बहुत ही खुशी है सबो झन के में। कुछ बोलना चाहेंगे? नहीं। कुछ बोलना चाहेंगे? और नहीं, कुछ? कुछ नहीं। हो गया? तो संगवारी हमन लजात हैं अभी, कुछ नहीं बोलन कहत हैं, तो वीडियो में बने रहू। एकर चेहरा में बहुत खुशी है, ओकर वजह से कुछ बोल नहीं पात है। संगवारी हो, आप मन ला बता रहे हो, हमर भावी टीचर, हमर गांव के टिकेश्वर मरकाम, जो कि ये दे देख सकते हो। कुछ बोलना चाहू? नहीं, नहीं। तो दूसरा साल है, पहला नहीं, साल? पहला साल। संगवारी हो, चार झन हो गए ना अब। मोला लगत इसे टिकेश्वर मरकाम मोर संगवारी के दूसरा साल हरे, लेकिन एकरो पहला साल हरे, पता चलिस। तो चारों झन ए साल पहली वोट डाले जात हन, बहुत ही खुशी होत है सब झन ले। तो चलो चलथन वहाँ, अभी आप मन ला दिखाऊँ, पूरा वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, हमर फाइनली वोट कार्यक्रम कंप्लीट हो गए। ये दे तीनों झन के, एक झन संगवारी भगा गए है, वो जल्दी चलिस। हमन थोड़ा से बातचीत करत रहेन ओकर संगवारी मन सन, तो फिर लेट हो गए। अब हमू मन घर जात हन। ये दे काय पारा कथे, खोलपारा में हवन अभी। 12 बजे के 2 घंटा से लाइन में लगे रहेन, अब्बड़ लंबा लाइन है हमर गांव में। 1000 कितना मतदाता है? 1024 मतदाता है टोटल हमर गांव में। तो फिर वोट डाल के आ गेन हमन, खा पी के घलोक आ गेन। कितना? ज्यादा है, ज्यादा है। ये तो बड़े पारा वाला है, देखिए। दोनों का? नहीं। तो कुल टोटल लिखा है, देख तो। तो संगवारी हो, हमर गांव में टोटल घटुला में तो सबो पारा मिला के 1904 मतदाता है। 1904, हाँ, 1904। टोटल 1904 मतदाता। अब आप मन ओकर हिसाब से अंदाजा लगा सकते हो कि हमर बस्ती कितना बड़े है। बहुत बड़े है, ऐसा दिखथे छोटे बड़े। अब हमर भावी टीचर, क्या बोलना चाहोगे आप आज के वोट के बारे में? बहुत अच्छा रहिस हे, पहली बार वोट दे लगे हूँ। हाँ, और बड़ा अच्छा लगिस। और कुछ? हो गया। तो संगवारी हो, अभी हमन सब झन आ गए ना। अब हमर दक्ष है, का बोलना चाहबे? कुछ नहीं बोला। ए, लजाथे, शर्माथे संगवारी हो अब्बड़। वो दे, हमर गाड़ी भी आ गए ले ले। ए दादा। संगवारी हो, अभी ऑटो में हमर गांव में पूरा चलत हे ढुलाई, वो मतदाता मन ला, डोकरी बुजुर्ग सियान मन ला।